कितना निमन एगो रोले है भाई रिमझिम जाकर ऊपर मंच पर ले ली हो गुड़ दावत दावत हो बेचारा का बुझाता बियाह सब नहीं कबल ना तब निमन नहीं हो मुंह सामने होई अरे भीमा के देख के जांग दबले हो यही जैसा लोग का बेचारा का लड़वा खड़ा हो मर्दे पागल आदमी निकल के भेज देता रहो तो पागल से ओवर पियकर से कह दिया हिम्मत अज नहीं है निमन लोबा ये लोग 5 मिनट झगड़ा कह के आंसू बहा के हट जाइले अब पागल पियो को काम लगा के भूला जाएगी कौना खेत में हर चलता कहियो पड़ जाइबो कहियो फेरा में बड़ा भैया कहना बड़ा भाई साहब बहुत पहले 3 साल या तरीका गाड़ी में नचनिया बिया गोइलन मुठ मारे बहुत पहले ही मंच पर 3 साल पूरा छोड़ा दादा सब हमें कि जोन खेला कोई लोग बताओ ना केहू करिया कह देले बाबू फोन लगाओ चाहे कहो चाहे प्यार वाला गीत में कहो ओकर उत्पत्ति करता न होई हां विरादे समरसिया कहू ना आई रहे सैड सॉन्ग तावना मेरा प्रेम जी को काल भर गोलन ने 11 रुपए में कैसेट बेचत रहे YouTube का कुल जमाना ना रहले भूख भूख लगा तो कहल के बात करे तारा के ले आवल कोई अंतिम पद्धति के हां साधु न चोरी के रहना सिखाई मास्टर तो कहीं को छोड़ के पढ़ाई गनवा महेश जी के अरे लेखनी से लिखाला बाकी जो हुआ के संगे संग अरे जो हुआ के संगे संग घुनो पिसाला जो हुआ के संगे संग घुनो पिसाला 3 गो गाना में 1 घंटा 10 मिनट ले ले बड़े भाई तीने गो ना भाड़ा के गिरो रहले हम हां बताई के कर नीचे हां कोतरम चेन्नी है ना हाथ के कर लाड़ धाले लगले वो फोटो है चिन्ह के मतलब टॉर्च मार देले जे ऊपर में भई रहे तू है हां जा पहले ई एगो बता देले हां कि हम केहू के हाथ में धरा गो हां आई ना मतलब के लड़का का गाड़ी में हमरी कोस वही गिरले हो तो वही मामूरिया डाल के उठौलस पर तड़प के चढ़ गेल है वही खाती गिरेल हां धोके एगो गीत हमारा फरमाइश रवि जी पहले पहले विरह गीत बन रहे हो फिल्मी लाइफ पर एगो ओए न प्यार के फेरा में परदेसी पिया परदेश में बाड़े ए नई अरे आओ हो बड़ी मन मरले बाड़ी हां का भइबा मन तहार अपवित्र बुझाता हां बेजी रवा कैसन बानी बताई है 9 दिन नवरत्न चलल हम कितना कष्ट में रहनी में भातार बहारा आई रे माई हमारे गोतीन हमारा सामने बाजार से लिए कहे तो चक्का रोल खात रहली हमार मन में साध बा कि ना रउआ बताई रोल खइबो हां रोलवे गुटिया गेल बा का खइबो तू लेग पीस खई हो आई रे माई अबरा के मौगी भरगांव के भौजी ना भतार के नंबर हम जानतनी हमारा भी मोबाइल बा हम नैहर में एको अक्षर पढ़ल लिखल बानी ना लही लगा लो मोबाइल के फूफा हमें लगाओ सस्ते हो हाय मोबाइल के मौसा सूख के अठई हो गेल तुमको सुअर हो ऐसे लगाओ आई रे माई कितना मोट चीज हो कबो धोइले नहीं की हां हाय का नाम है मोबाइलवा के एप्पल हो बक कैसन नाम एप्पल दाने तरह से खुलबो ना करी के दिया खुलेला पहले फिगर देखा के खुल जाता लो हां अजीते की यहाँ रहनी एक दिन आई फिगर देखा के सुतला में आंख बवा के खोल के 5000 रुपया अपना पर ट्रांसफर कर ले तब से अपन फिगर नहीं लगो ना
छोटे लाल का वो प्रचंड क्रोधित अवस्था में नस्ल ये सुतलम नस्ल सुतलम में केहू न छुएला मुंह देखला से खोली ना तो हम कोडवट जानता नहीं तो अब हो गइल बा कि सुतला में देखइबो करबो ना ना बड़का करे के प्रयास करबो तो लंगे टूट जाए मारे लगा लगाओ तनी नंबर बोल दी खचा लगाओ हम बोलत नहीं हाँ बुक 94 94 14 14 12 14 अरे 94 14 ना होला शुद्ध हिंदी बोलता नहीं 94 14 12 14 लास्ट में 14 में 14 लगाओ टिस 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 ला मोबाइल तो हक दे बेजी रवा मजाक कर तनी का क्वेश्चन नंबर देले बनी तो जाते नहीं खे देवरस नहीं खे जा ना जी 94 हटा देना पहले हिंदी को 14 कर दे लगातार 14 7 12 1 7 14 14 टिस टिस उठाइए ना उठाइए ना हलचल का गाने में घुस आइए आधा नंबर जले आधा नंबर गाड़ी में जाइबो वो करी की गाड़ी कहि से चिना जले गाड़ी में ना लगाओ हेलो हेलो आवाज जाता जी अरे आई हुद्दा मैंने से जाता तो उन्हें से ना आई के बोलो तनी राजा जी ना हम महाराजा जी हो गए बने घर बैठ जाता नहीं आइए जान राउर गोड़ावा टोक के गोड़ लगता लो गोड़वा टोके कौन टोलू हो निमनका की सुखाल का आइए करेजा जी सुखाल का अरे बाप इतना सेक्सी मत बोल लगे उठा लगे यही मारे के कहता नहीं राउर बुझात नहीं खे हाँ। ए जे का दिन ऊपर नीचे मन भइल बाटे ये जानता नहीं कहाँ से सीख लियो सब बोले के कहाँ से खाली 5 मिनट का फिल्म देख के वो में जब सीन आवता ना व्हाट ए लॉन्ग हाउस सुन के याद कर लगले भाई बारे गोता का समाचार का कहता नहीं हे जे हमर काका होता अरवा जो बाहर प्रदेश में ऐश करतनी जल्दी घरे ना आए का भइल बा तनी वीडियो कॉलिंग करी ना हां दिखाओ तो ना वीडियो कॉल ना फुहर बा नेट खत्म बा दूसरा के लेके कुछ कम नेट खत्म बा वीडियो कॉल एगो बात सुनी रोवा sama झगड़ा करे के मन करता हां है रुपया विदा करतनी हाँ। कोने काम के बा मैं रुपया माटी समान भाई राजा जी हाँ, हाँ, एगो बात जानता नहीं बोलो जी बिना देह नदी बिना बारी जी बिना देह नदी बिना बारी ऐसा ही ना पुरुष बिना नारी बड़ी ये वो याद पहले बड़े कौन गीत याद पहले बड़े जी दिया बुझा के तो हर दिल हो कि चार रात कहीं ढुका ले लूं बोर्ड में तोरी ए तोरी भाला फिल्मी लाइफ सुनाई फिल्म से कंपोज कइल भाई कि मैंने जिसको दिल ये दिया है मैंने जिसको प्यार किया है मैंने जिसको दिल ये दिया है मैंने जिसको प्यार किया है ओह तुम रोवत रे कहत रे बोल मन लागत नहीं खाए घर तो अपन गइला पारा भइल पागली के अपन गइला परदेश भइल पागली के भेष अब सहले ना सहाता अकेले ना रहा अब सहले ना सहाता अकेले ना रहता
कह तर के बोलबो चहली जाओ